चव्हाण परिवारेरे पितृ दुःख सांत्वना करे सारू ये चव्हाण परिवारेर दुखेर माई सहभागी वेगे छा। चार बेटारो पिताश्री आणि दी बेटीरो वसंता चव्हाण, शेषराव चव्हाण, देवराव चव्हाण, भाऊराव चव्हाण आणि दी कन्यारत्न नत्तीबाई आणि मेतीबाई आणि कमलाबाईरो जीवनेरो साथी स्वर्गीय गोबरा काशीराम चव्हाण। ये तांडेरो एक आचो व्यक्ती स्वतःरे मनगटेर भरोसे प एक शून्य माईती स्वर्ग निर्माण करेवाळो आणि ये चारी बेटान, दी बेटीन वंदुर स्वयंपूर्ण वहिवाट लगातानी आज वो पंचतत्वे माई विलीन वेगे। वो देवलोकुर माई सामील छ, वोर नामेती आपण बंदुकेर गोळी अंग जावचन, वोर लार वे जावचन, वसे प्रकारेती। हा, हा। वोर नामेती जेर याडी बाप पुण्यवान, वोर बेटा बेटी करिये दान। वा, वा। आता ज्ञानदान आणि अन्नदानेर प्रोग्राम चालू छ। हमारो माणिक महाराज, वसो हमारो मोटो भाई सुधाकर महाराज, वसेज हमारे तांडेमाईर कवी जन आचे प्रकारेती भजन गाये छ। म सुद्धा तमारो नानक्यासो एक सेवक वेतानी तमार शब्द रूपी सेवा करेवाळो छू। तो मेरे बंजारा भाइयो, जाग बंजारा जाग रे, जागो सेन जगायेर छ। वा, वा। सेवालालेर सत विचार तांडे तांडे पुचायेर छ, थाळी नंगारा वजायेर छ, सुते जेन जगायेर छ। जगायेर छ। जाग बंजारा जाग रे, कर समाजेरी हित र, भूल जाय तो भटक जाय, पछ कळ कोनी वात र। वा, वा। घालो हाते माई हात, दो एकमेकेन साथ। हा रे। जीव जनावर पशु पाखरे एका देवता छे लेकरे। वा, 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 वा। कोणी का पशु पक्षी मिळून राती आले, संकट मिळून धावती। वा भाई। आज चव्हाण परिवारेर दुखेर माई आपण से सहभागी छा, 16 भाई वेतानी। हा, हा। नानक्यासे मुंडेती काई गाऊं वाणी। हा रे। नानक्यासे मुंडेती काई गाऊं वाणी। चव्हाण परिवारेर चारी बेटा, चार बोडी, नात्या पोत्या, कमलाबाईर आंकी माई पाणी। वा भाई। अरे तमार हमार तो काई भिया। हा रे। पण आज ये शिरपोटी तांडेर सेती मोठ वेगी छानी। वा, वा, वा। हम से जागा भरण कार्य, आपण भी जागा हमेन भरण निकळेवाळ छे का? छे। करतानी भगवानेन प्रार्थना करू छू, भगवान परमेश्वरा। हो। आसो व्यक्ती। हा, हा। हम जना तांडेम पाऊल नाके जना हमेन एक मनक्या के नाको की अतरा ईमानदार मनक्या, वा भाई, वा। अतरा सत्यवादी मनक्या। अरे। हमारे तांडे माईती चलो गो। चलो गो। मेरे भाई, 100 मनक्या चले गे तो चालच, पण 100रो पालनदार मनक्यार जरूरत छ। हा बापू छ। तो करतानी भगवानेन प्रार्थना करू छू, हमार कविजनेन प्रार्थना करतानी कार्यक्रमने सुरुवात करू छू। वा, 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 वा। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुदेव लोभिवंता। वा, वा। गुरुर साक्षात सामकी याडी, गुरुजना नमो नमः। सेवालाल महाराज। बोल भवानी। देवतुल्य वसंतरावजी की। भाई तारे गुणेन गाऊं छू रे, तारे मंदिरे मा, तारे गुणेन गाऊं छू रे, तारे मंदिरे मा। भाई तारे गुणेन गाऊं छू रे, तारे देवळे मा। तारे मंदिरे मा भोगेन आऊं छू। मंदिर म्हणजे ये मनेन वोतेती धीर मळच, करन वोर नाम सुधाकर महाराज आणि माणिक महाराज के, सेवा भाया सरीको सात समुद्रे पर मलाण छेनी, सेवा भाया सरीको देव छेनी बा। भीमा नायके सरीको पुण्यवान छेई। छेनी रे। पतिव्रता धर्मणी याडी सरीक चारित्र्यवान छेई। छेई बा। सेवा सरीको बेटा महान छेनी। वा, वा। लाखा बंजारा सरीको धनवान छेनी। छेई। तपे मायरो सेवालाल, वारी मायरो वसंतराव नाईक। अच्छा। राम बोलो, कृष्ण बोलो, पण सेवा भाया मत भूलो। वा, वा। कोनी का? वा, वा। रामेन बी बोलो। वा रे। पण सेवा भायान मत भूलो। हम परभाती तमेन केवाळ छा, माणिक महाराज केवाळ छ, सुधाकर महाराज केवाळ छ, पौरा देवी मा। हा। सेवा ध्वज फडकाय मारो छ, 1 ते 35 फुटेरो झंडा। वा, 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 वा। कोनी का? कोनी का? वा, वा। अरे हात जोडा पग पधार दिया मारी। दया कर रे सेवा भाया सगळो करवारी। पाच तत्वेरो दिवो लगावतो रे। तो अशा प्रकारे ती मेरे भाईयो, गोर समाजेर कस वेती परिस्थिती, वा, वा। रहिवास वेतो डुंगर खोळाती, एक नायक न रन, एक सेवा भाया न रतो, तमार हमार माई काई हालत वेती ती। वा भाई, वा, वा। हम जंगलेम रेवाळ वेते, हा। आज हम तांडेम आवगे, तांडे माईती तालुकाम चलेगे, हम जिल्लाम चलेगे, आज बंबई माई नाईक नगर छ। हा, बापू रे। करन ताणी केर छ मेरे भाई। हा, हा, हा। अरे भक्ते परियार चलते जा रे जवान, चलते जा। समय नहीं रुकने का। अरे एक बार तू सो जाएगा तो वक़्त पड़ेगा झुकने का। वेळ निकळन चली जाय। चली जाय वेळा पछ काई करिया रे, उठो जवानीन लागो तरुण पोरिया। कोनी का? चली जाय वेळा पछ काई करिया। जवानी चली जाय। बुढा पोळा हो जाय, पण तमेन ई वाते साधेवाळ छे। कारण मेरे भाइयों, जवानी माई सारी वातें करेल छ। जागने का वक़्त आ गए बंजारे के लिए, गोरमाटी के लिए। अरे जीना है तो जियो। हाँ, हाँ, अपने समाज के लिए। आपणे समाजेर हिशेर जे जगे सारू मरगे छ रे, वो मरताणी उरगे छ। उरगे छ। कोनी का? हाँ। वंदुर नामे देव बंद वेरे छ। करताणी मेरे भाइयों, हाँ। करन भजन कच। काई कच? बापू तारे गुणे। मेलोच एक गीत। हा। सेवा भाया आयो, समाजेन पायो। पायो। पोरागड बणायो, गोरूर काशी धाम। हा। नाने मोटेरे मुंडेमा आई वाळो तारो नाम। वा, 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 वा। बाई पोरीरे मुंडेमा आई वाळो तारो नाम। कोनी का? वा। अरे सेवा भायार माई, वो नामेम ताकद छ, नामे माई। ताकद छ। करताणी के छ। तो आसो भगवान आपणे समाजे बेताणी चलो गो। करताणी मेरे भाइयो, आपणच कोनी। हा। आपण से गोर समाजेर लोक। हा रे। वो सेवा भाया कनेती सुरुवात करच, सुरुवात। करच। सेवा भाया को छाणजो, छाणजो, तेरे बाद मानजो। वा, वा, वा। हम जाणरे कोनी, छाणरे कोनी, केरी बापे मानरे कोनी। कोई किम जारे, कोई काई गारे, जेर जो कोण साथे ढोल बजारे। हमारो मार्ग देखरे छा। देखरे बापू। करताणी सेवा भाया को जो, हा। जो कला को, हा। जो आपके लिए जीता वो जीना नहीं, जो सेवा में मरना वो मरना नहीं। वा, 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 वा। जे स्वतः सारू कच, मांगच ओन भिकारी कच, जगे सारू मांगे वाळेन दाता कच, दाता। दाता कच मेरे भाइयो। वा, वा। तो सारी जगे दाता वेन चलो गो। चलो गो। करताणी भजन। हा। बापू तारे गुणेन। सेवा भाया चलो गो, जेता भाया चलो गो, नाईक साहेब चलो गो, रामराव बापू चलो गो, आपण बाप चले गे, दादा चले गे। चले गे बा। बाप चले गे, दादा चले गे, चले गे गणगोत, केनी छोडी कोनी मोत, बंदुकेर गोळी लांगार आवाज लार वे जावच। हा बा। पुढे गेले संतानी, मागे दिले मार्ग। मार्ग बा। असे प्रकारे ती हमारो गोबरा बापू। हा बा। अरे चव्हाण कुटुंबे माईती चलो गो। हा बा। मेरे भाइयो, ओर नामेती आज अन्नदान चालू छ। छ, छ। कोनी का? हा बा। तो ओरे सारू केर छ। का, का? वैसा जाएगा। हा, हा। राजा रंक फकीर, कितने सिंह चंचल बैठे, कितने पहने जंजीर। वा, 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 वा। कोण कतरा दन बचो एन किंमत छेनी। छेनी। कोण कतरी इस्टेट कमायो एन किंमत छेनी। छेनी, छेनी। कोण सो मनक्या कतरा दनेम तांडेम कतरा आचो वागन गो। हा, वन किंमत छ। पिसान किंमत छेनी। छेनी बा। जे मनक्या पिसान किंमत दच, वो मनक्यान किंमत देनी। छेनी। भगवाने प्रेम करच, वो पिसान कनाई प्रेम किंमत देनी। करेनी। कंतारे मेरे भाइयो, हा। आपण से जायवाळ छा। हा बा। आता कोईच कोनी आयच रेन। कोई आय। कोण कायम रेगो करण र, केन केन छोडो मरण। हा बा। बडे बडे फुट गए धरण। जग से जायवाळ छा, पण जायेर बाद हा, हा। हमार बाई मनक्या एक गीतेम कच। काय कच? कोनी का मेरे भाइयो? काय? येतडू आयो ती ढेर पडत जाईस कु। कच। हमेन जायेर छ, काई करेर छ, कु रेर छ, काई खायेर छ, कत जायेर छ। हा। ये हमारो हमेन फेरायेर छ, हमार हमेन फेरायेर छ। कारण मेरे भाइयो, हा। ये जिरा घालो वालो समाळन चालो, घरी आलो तो आलो। प्रत्येकेन जेर जेन जीव वालो छ। छ बापू। जे मनक्या ये जीवेर कदर करतो विय, हा बा। वो एरो मित्र छ। छ। जे मनक्या ये जीवेर कदर करेनी, वो एरो शत्रू छ। छ। आपण जीवेर आपणच मित्र छा ना आपणच शत्रू छा। हा बापू। ई जीव घणो वालो, समाळन चालो। कुण दिये कुण एरो हवालो। वा, वा। मनक्या प्रत्येक वातेर हवालो लच, केरी जमानत लेलच, हा, हा। केरी पिसा भरेर विय तोच भरदच, पण मरणेर हवालो कोई लेनी बा। करतानी उंदरेन बोका वटान जाय रे, जू दयेन काळ चाबन खाय। मेरे भाइयो, कोई वोत कामे आवाळ छेनी। छेनी, छेनी। सगळं गाव मामाचा अन कोणी नाही। नाही कामाचा। कोनी का? हा बा। कारण मेरे भाइयो, हा। ई देह घणो वालो। कोनी का? हा। भगवान आणि हा, हा। मोत ई कदाई मनक्यान छोडेवाळ छेनी, आपणेन लेजावाळ छ। हा, बापू। आज आपण छा वसे रेवाळ छेचा। छेनी। झाडेरो पेळो पान वेन कत पडन को कत वडन चलो जाय। हे अंदाज छेनी। कोनी का? हा। अरे जीवनेरो जोराती केरी करबा भरा। कलाई वतरी, कलाई वतरी। ए अड़ा बलो हाथी फुगारा। जीवनेरो जोर रे टिकेनी जन्म भर, कनाई वच जीत कनाई वच हार। अरे। आवडा भलो हाती फुकारताणी पग मेलो कुण लिय। वो हाती सुद्धा चमकच मेरे भाईयो, न आपणे मात्रिक ताकत छेनी। हा बा। आपण ट्रक ट्रक केताणी ट्रकेम बेसन चले जारे छा। हा, ए मेरे भाईयो, अरे मारो सते खाना की मरे वाओ। ओरे दारू पिया मत खाओ, कोई खाओ। ई मरी तो। मरण सत्य छ रे, नक्कीच मरेवाळो। आहा। कोनी का? मेरे भाईयो, काय? पछ ये आवडा भलो मनक्या, आहा। एक दन जावाळो मळी जको वेळेन वाई मत घालो। रात्र गेली, दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेले। हा बा। पूर्ण आयुष्य गेले, जन्माला येऊन काय केले? काय केले? कत आयो, कती कोनी, काय लायो, काय कोनी। कोनी। जसो आयो वसो। बरोबर। आपण काहीतरी करेर छ, केल्याने होते, केलेच पाहिजे। केलेच पाहिजे। ई जे मनक्या छ गोबरा बापू, हा। एक शून्य माहिती स्वर्ग निर्माण किदो। किदो, किदो। लहानसं रोपटं लावलं दारी, त्याची वेल गेली गगनावरी। मेरे भाईयो, बेटा, हा, हा। साहेब वेणो सोपा छ, पण साहेबेरो बाप बणो कठीण छ। सरपंच वेणो काही अवघड छेनी, सरपंचपणी गजाणो अवघड छ। अवघड छ बापू। अरे मेरे भाईयो, मंत्री वेणो सोपा छ, पण मंत्री गजाणो अवघड छ। अवघड छ बा। जो ओरे कुटुंबेर माई, चव्हाण परिवारे माई कार्य करन गो, हा, हा। अन वो आज शिलक धिकारो छ आपणेन, सेन शिलक धिकारो। करतानी मेरे भाईयो, हा। आज आपण देखावो चार बेटीन, दी बेटी आणि चार बेटान। वा, वा। सेवा ते मळिय, धन मळिय, गाडी मळिय, जोडी मळिय, सोने मळिय, चांदी मळिय। हाव रे, हा। सेवा ते मळिय, पण बाप केन मळेवाळे छेचा। छेनी बापू रे, छे। बाप मळेवाळे छेचा। छेनी। सुनो, सुनो लागा। हा, हा। चव्हाणेरो आंगणा हो। हा, हा। बापू केन किया रे, मोबी विरेणा। हा, भाई। सुनो, सुनो लागा वसंतारो आंगणा। हा, वा। बापू केन किया रे? मोबी विरेवा। याडीर माया आणि बापेर छाया। वा, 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 वा। ये जगेर माई सेती मोठे छ। अच्छा बापू। सच्चा काम किया जगत में, प्रभु का नाम लिया और ना लिया। वा। अरे बेटी बेटा ओंदुर याडी बापेर सेवा कीदे। अरे। ओंदुन देवळेन जायेर गरज छेचा। छेनी। तीर्थेन जायेर गरज छेचा। छेनी, छेनी। करतानी भजन कच। काका। बापू तारो उपकार बीजेनी रे, तारो हातेरी कमाई गेली कुठे। गोबरा बापू तारो उपकार फिटेनी रे। तारे हातेरी कमाई गेली कुठे नी रे। मायारो बंधन तुटेनी रे, येन चोर मवाली कोई लुटेनी रे। कोनी का? मेरा भाईयो, वेला न वेला रे माई बापू दादा कावे रे। एक एक रुपया उठाई बाई जोड़वा। ए तेरा बाबो बाबो रे, हरी कमाई तेरी कुठे नी रे। काम दन काढे बापू। काढे, काढे। अरे वो डोकरी डोकरा आपणे सारू काई किदे, आपणेन काई मालम। काई मालम छ बा? ये आपणेन मालम छेनी। छेनी। अरे आपणे तो ठाले पाले आये ते घरे पो वावरे बेस गे था। हा, राजा। तब हमसे राजा वेगे। अरे। आपणे याडी बाप आबाल के कोईतरी एक गोदडी माई दन काढे तर वो गोदडी वडेन कोनी मळी। कोनी मळी बा। कोनी का वेला वेलाम दन काढे मेरे भाइयो। अरे। अरे कोळे मायती कोळे बापू तिलक लगावे रे। बापू अंग अंग बळे रा। कोनी घण दूर दिसेनी रे। कोळे मायती कोळ बापू, शिलक काढो रे। पगेती पग बापू अंग अंग बळो रा। घणा कोनी घणा दूर दिसेनी रे, तरे हथेरी कमाई कोनी कुठेनी रे। मारो माना कुठेनी रे। असे प्रकारे ती एक कुटुंबेन वजाळे माई लायो, वजाळे लातानी मेरे भाइयो। बापू, आसो काम किदो, आसो लगायो कलम, कोनी खुटो जलम। वा, वा। ओ झाड़ेन फळ लागू करिये ना लोक खाऊ करिये, तारो मीठो मीठो नात्या पोत्या गुण गाऊ करिये। करिये बापू। अतराज कोनी मेरे भाइयो, जे ओर अर्धांगिनी, हा, वा। ओरे सोबतेर माई। हा। राम सीता दाखल। हा, वा। राम सीता नाही बापू रे, तो, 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 रा। होई रे ना काम कीधे, खेते होणार, होणार। हो, तो फराना कोनी दी, मेरी रे, मेरी कमाई, मेरी कुठे, मेरी जेर याडी प्रेमळ बाप सोदाण चावच र जना ओर आंगेर पिढी सुकेन जावच। ओसे प्रकारे ती ये दोई जोडपा, हा। वो हमार मामी, हा। अन मामा, ये दोई वेतानी, दोई धडारी एक मती। हा। राम आवच परभाती वो कच जोको वच र वरो राम हवालो लच। लच, लच। असे प्रकारे ती ये चव्हाण कुटुंबेन, हा। आज वो बाग लगान चलेगे। चलेगे। सारी वाते आची करन चलेगे। हा। अन वंदून आम्ही ती आज अन्नदानाची ज्ञानदानेर कार्यक्रम छ, हमार माणिक महाराज, हमार सुधाकर महाराज, हा। जे आपल्याशी ठावे ते इतराशी सांगावे, साने करून सोडावे, सकळ जन असे प्रकारे ती, हा। वंदूर विचारे ती, ओ मार विचारे ती, मत सुद्धा गाय, हा। मुडके तोडके मार खाटे, कडी असे शब्द वेगे वेर माई साकरिया नाकन मीठो दाब करन तम सांभळताणी लेलदे। हा। तमार सेर धन्यवाद मानू छु। हा। मार वी जकोण से सेवा सेवालाल महाराजेर चरणने अर्पित करन मार भजन आतच बंद करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, एर नंतर हमार कुणबी आतेर माणिक।